महिलाओं के लिए खुशखबरी, महतारी वंदन योजना की राशि आज होगी जारी। त पइसा आगे जी, मोरे पइसा पहिली आथे जी। हाँ, आगे होही। जान तुहर मन के भाग जाग गे, हमरे मन के साले करम फूट गे हे। हमर मन के कहीं नाम में योजना निकालतिस, त देखबे त महतारी वंदन योजना, अउ कहीं योजना महिला, यहाँ तक के राशन कार्ड ला तुहरे मन के नाम में रख दिस। हाँ, नइ रखही त तोला का जलन होवत हे? कइसे जलन नइ होही? तुहरे मन के नाम में योजना निकालथे, हमर मन के नाम में तो योजना निकालबे नइ करे। बात तो सही है। ये देख ठन अउ योजना, महिलाओं को मिलेगी 20,000 रुपये सालाना, आज ही करें आवेदन। महिला मन कन बिकट योजना निकालथे, महिला मन ला बिकट फायदा हे का रे? तहूँ महिला जनम धर के आ रहिते जी, त तहूँ मिले रहितिस। गजब बेइज्जती है। माँ, प्यास लागत, पानी लान तो। जा न नोनी, हेर के पी लेबे बेटी। हाँ, वो। माँ, माँ, हमर घर में ना कोई मोटी असन माईलोगिन घुसे अउ लिपस्टिक ला लगावत हे। कति डहा ला घुसे रे? कोन डहा ला घुसे? कोन हे? नइ जानों माँ, कोन हरे ते। चला ना, चला। हमर घर कोन घुसे रे? चल तोकर मजा बताहूँ, चल। ए दे, ए दे। कोन हे जो हमर घर आके खुसरत हे? हे प्रभु, हे प्रभु, हे राम कृष्ण जगन्नाथ, यहाँ प्रेमानंद। बने पहिने ना लुगरा ला कोचियाथे, ये दे। त तोला का जरूरत रिहिस गा लुगरा पहिने के? आज पेपर में दे रिहिसे, महिला मन ला 20,000 सालाना मिलही कहिके, त हमू आवेदन भरे बर जाबो कहिके पहिने हन। तो रंग रंग के चरित्र, तोर आवेदन ला मैं निकालत हवं। दादा।